काम धंधा करा दी। हैं एकरा तो अपना मने बुझेबे ना करेला हो। एकरा के कहे के पड़ता लइका रहेला आदमी तब न कहेला। का बोल आगे लू गांव चकोठी के का बोल ये दूरे पे बैठो त का दुआर दुआर पे बैठा रहली हो। का करी गर्मी में तो घर में तो घुसल नहीं का तो के ये नहीं समझ में आवत रे कि भौजाई के दे दूसर तीसर बाटे आ तनी हाथ बटवा दी। हैं का हो गई कोना सकेली तनी मनी आई रे विपत्ति यार ओकर ऐसन दे बाटे रे उ कैसे काम करो रे ओकर भगवान ने तू न समझ रे बैठ के कइल जाला कोई तो कोई उठिए बैठ के कइल जा काम ना होई कुछ का करबी खाली थरिया भर उलट भी चकोठा भी गाम का करे उपाय खातिर नहीं बाड़ी कोना सकेली मने कि तर जहां बियाह शादी होई तहां उहे जाई का तोरी संग में लगा ओ जम करम ना ओ जे देखब हम वो जे सिराई आई जा ना सिराई ना काम धंधा इतना तो के दिक्कत होता तो ले जाके उनके हॉस्पिटल में दिखा दे। अरे ये तो ना हम पैसा धइल बानी रे क्यों का हॉस्पिटल में लेके जाई तब काहे बोला ताड़ी उनकी ओर से तू मने काम करे कोई दिन तब ई कोनो तोर सहूर बनल जाता का रे जवाब दे तरी के ले जो हॉस्पिटल में दिखा दे देखेली ना ऊ के मैंने हमके बोलेली तो हम जाई उनसे बढ़िया से बोले एगो तना जन हमर के का हो गल मोल हमर देही चुनचुना ताटे रे बुझे त केनो कुछ क दिहली सका ताटे तो ये कुछ को देले होई मने उ टोना ही न भइल बे ना तब का के ससुई ना रही तो आराम से रह अकेले हां यो बतिया ठीक है लेकिन नहीं करी रे तोरो के जान तरी ऐसे कहतनी कि तनी मने जाए दे करवा दे ओकरो ना बुझाई न त कहीं ना के मन दी चाहे ससुई नहीं किसे तू कर हम बताओ ये कहली कि करेली स तो केतनो कहला पर कहली कुछ ना करेली स तैसे बढ़िया ना ये करे तो ठीक रही नहीं ज्यादा बेटी न कहल कर तनी हां ई त बात सही कतरु करे तो ओकरे खातिर ठीक रही देन तू ढीला ढाला रहल त अपन ठीक से घर ही हो जाला सलाई का पैसा दिक्कत ना होला हां तो होखे में दिक्कत ना तनी कि पैसा रुपया का लगावे के बाटे एतना तो में पैसा ला बानी जाना अगर पैसा रही तो हो जेत अपन बरहिए पर मिठाई उठाई बटवा दियल जी सब कुछ कर दियल जी बरहिए पर घर हम तो कहतनी हे भगवान रात दिन पूजा करतनी हमारा पतो है के ऐसन कर के माने घर ही निमन हो जाए भगवान जी रौरे हाथ में बाटे काम धंधा करे दे उनके ठीक बाटे हो हम जाए तनी ओकरा के नदिया पर से हटा दी गइया के घाम आइल बा जो तनी देख कुछ करे के त क दे अब त भइल बाटे रे तनी सोचू तू हूं कोइले रही तो ठीक रही तोरे खातिर जो घर में बतावा हो खाली हमई के ऊ तो बोलते रहती है भौजाइए माइयो भी है तो जबे ना तब हमई के बोलत रहती है इन लोग के कुल दरिए पे क के दे तो खइया जा पिया जाना कि ना करिया कुछ ना करब हम परेशान रहती वो तो शरीर से दूसरा का एगो काम धाम लोगत नहीं के केकरो काम कर दे खाना दाना कुल सब बनैनी हम ही बर्तन कन कुल धोनी हम हर एक काम हम ही करतनी ई कहीं कहाँ हर में चले जाइए जाए खा के बस थरिए ठेल देवे के बाटे बूढ़ियो हुए भी है ओके तो पूछे कि नहीं जहाँ पहुंचे तो पसर जाती है कौन गम बा ओके कतो ही बटले भी है दुख दख खूबे ननद भी है तो मार चढ़ा बढ़ा के रखल ही बड़ी घूमत रह कहीं कोनो काम धाम है नहीं खे अरे मुआ ले तो हम लोग की कपड़ा आइबे करी हमारे कपड़ा थोड़े नहीं खे चढ़ा लो मन करबू ता खुदे पता चली कि के तरह रहती है के तरह नहीं खे रह जब न तभी आदमी करिए धरी वो तो शरीर से आदमी खुदे परेशान बाटे का करिए एगो काम हमारे से होत नहीं थे लेकिन का करी करते बनी चली देखी तो उठला में बैठला में हर एक चीज में दिक्कत बाटे हम का करी बाप रे बाप मार कचाता तो भी से हम गोड़ हम को तनी की काहे गोड़ खजुआता आए तबे से फोन आइल बा हम उठौले नहीं किए से ना हेलो गोड़ लाओ तनी हो जीजा का समाचार ठीक बानी बात तू खाली दिन रात मजाक करत रहेला हो अपने बहनियन के ना कहलो त का करी दादी बने वाला बानी तो हम दादी बने वाला बानी तो तू दादा बने वाला नहीं खो तू काहे हम कितना याद करत रहला हो कि हमारे इतना गोड़ खजुआता अरे बाप रे अरे का करी हमार तो सही के साथ लागत खूबे कि हम लेके दुआर पर इतना बोड़ हमार दुआर आ का करी हम दूसरा के लोग लेकर देख के तरसत रहतनी हम तो रात दिन कहतनी हे भगवान अबे दे दो का टाइम झूठों के तू को बर्बाद कइले बिना जरूरत बाटे
तब का हो जाए त हम अपन ना तो गुरु बैठ के दुआरे पर खेलती न। अरे तो तू फोन करत रह त जान पर का करत रहनी बुढ़ावा के तेल लगावत रहनी। हां त माने हम ना लगाई तो के लगाई तबे तो अपन दीदी लोग के तो दीदी कैसे बिया के अरे माई ठीक बा के मौसा हम तो क्या कहत है हां बुझिए हिया चल बात बतिया रे ठीक बटे। अरे चलो बाढ़ आवे वाले बता का करे के बा खूब नाई पे चढ़ के झिझरी खेलो ना। अरे बात बतिया लिए रख दे ठीक है बाद में बतियाल जी देखी का कहती है। हम जा तनी तनी दुआर पर आ कोनो बात होखी त हमरा के बताइए ठीक ना। दर्द होता तो से भाभी ना बतेलियो का अरे वो तनी तू ढेर जात हो कि दर्द जा होता कुछ घरा में तुम्हारी है बाद में वो तनी होत रहेला तोरा का समझ में आई लड़की है लड़की लेखा रहो वो तनी दर्द बथी दुखाई ना त कैसन। अरे 9वां महीना चलत लास्ट चलत जाके पता कर घरवा में बाकी ये करो पता बाटे चल ठीक बा माने दुखाई उखाई तब दोरे पे बानी जो है न तो चल जे माँ को उठा मारे के चलते ठीक ना। क्या कर घर में बैठ के अगोरी उनके अगोर अभी ना हमार त काम बा तोरी जी में कौन काम बाटे देखल करी है। ये बुढ़िया खाली चिल्लात रहती है खाली पतोही के बारे में जब देखो सब बोलत रहती है हमके तो कुछ समझते नहीं। और हे माई रोज रोज तो ठीक है रहता नहीं पर पता नहीं काहे पेट में हमारा दर्द करता। बाप रे ओ हे माई कहत रहली कि हमरा के दे दी माई कि हम ठीक से रहम तो कहत नहीं कि ना ना हम जरा दी हमके एगो काम धंधा ना करे के पड़े कितना अच्छा से माई रख ले रहे कितना दुलार कर ले प्यार कर ले हमरा से ये जवन सास को बिया ना कि हमरा के कुछ नहीं के जाना तो ऐसा शरीर पे काम धंधा करावत अरे बाप रे मन करते कि मर जाए इतना जे मन नहीं करते इतना दुख हमसे नहीं के साथ दादा। अरे माई का भइलो दुखाता तो हो जाई आइया माई रे आइए दादा माई माई अरे दादा रे का रे बाप आई भी देखा भी बुद्धि जी रुका भी बुलाओ तनी भाई का है देखा भी अरे इनको दादा दुखा दादा सही से दुखा है दुआरिये पे का बैठे बड़ी रोड चल मुझे चल के लेटे लेकिन बाप रे बाप रे पसंद लेकर बेगान लेखा कौन छोड़ दे लेके चल लेके चल तनी तोरा समझ में नहीं बैठल चिल्ला तारू दर्द भेल बता होई यार झूठों के आराम से सो तू है जो कहां गिरवत है एकदम ऐसा बोलत नहीं मिला था कि जाने ले ले ये भाई बाबूजी को बोल देना डॉक्टर को बोला हां डॉक्टर की जरूरत नहीं है हेनिया के बैठले का मन के बैठल बाड़ी आइया हई का न रे अब ए लिया रे कुछ कपड़ा ला त जल्दी आइए दादा अब रोवाला त रोइए के हो खा ले हट हम जाता नहीं नानी मम्मी अरे बाप रे तनी मनी बर्दाश्त कर एतु करबू न हम जाई हां तू हट जो एतो कर गोड़ उठाओ तो अरे बाप रे का रे गोड़ बात करे अरे दादा तब देख तनी मनी बर्दाश्त कर ले भी त बस हो अरे बाप रे मम्मी जाए ले चली हमरा के अरे कहां लेके चल गोड़ तो कर सीधा अरे दादा अरे ये पूरा गांव के जना दे कि उनकर फालाना का पतो है लड़का होता के छोड़ के मुठी जाए नहीं तो तड़फड़ाते रह जेबू सीधा करे गोड़ अरे बाप रे अरे कौन है अरे मम्मी अरे दादा अरे मम्मी जी अरे दादा रे दादा बस बस हो गए अरे बाप रे बाप अरे केतना चलो दिक्कत दिक्कत बा बहुत प्यास लागल बना के पियास लागल तब गरम पानी करो तनी का भइल बा भाई बाबू भइल बा अरे तो हट चल ओने काम कर अरे देखे तो तीरे बहुत सुगर ला चल मिठाई चल खा के हम काम तनी है। पानी वानी एतु करे के बाटे चल जल्दी हम तनी जाई तनी दुकानी पर से गुड़ खत्म हो गेल ना लिया रहनी तो नहीं बाटे तो तनी में का होके के बाटे चल तू तसला में पानी बैठा हम आवे गुड़ लेके आओ तनी